सुप्रभात, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आज के वीडियो में। तेकर स्माइल था जबरदस्ती। कुछ नहीं, हंसबो नहीं तो हमारे मुंह। डिमांड का छट्ठी के बाद में गुलबंद लेबे कहिके। कैसे सकले हस? के जा सकले हस? आधा से कम सकले हे, आधा मोला मांगा हे। तुम ना छट्ठी के पहले कोई दिन दियो तुम पैसा के नाम नहीं लो, छट्ठी हुई तब पैसा दूं तुम्हारा। मतलब पैसा था ही नहीं है, लेकिन कितना ले, दो, तीन, कितना, 3000 देना है, कितना देना है? 3500 देना है तोला मोला। 3500 आज गुलबंद? नहीं, अभी देना है, 3500 बोलत हूँ। भूल जा, ते लागत हस मोर, 3500 भूल जा, भूल जा। 3500 लागत हस मोर। 5000 भूल दे हस। वो पैसा सकले ते कहाँ के? कहाँ के? मोर पैसा है। कहाँ के? मोर पैसा है। कहाँ के? हम कहूँ चोरा ले सकले रहन। पूरा दुकान के चोरा चोरा के कहाँ निकाल निकाल के करे हो, कहाँ चोरा? हाथी का नहीं। अउ का, अउ का? तो चोटी से दिखता था ना। दिखे वाला का बात था बस। बाल मत धर यार, प्लीज, प्लीज बाल मत धर, मैं बहुत इज्जत से अभी कोरे हूँ, मस्त दिखत, स्मार्ट भी दिखत मैं। कैसे संगवारी हो, कमेंट करके बताओ। चिपरा नहीं निकले वे। मोर आँखी में उसने छोकर। खुसरू, खुसरू। संगवारी हो, मोर से कर्जा ले रहिस हे, वाह। तो संगवारी हो, मोर पैसा मांगे रहिस हे, मतलब उधारी रहिस हे, दुहूं के रहिस हे, ये मोर पैसा दिए अभी। का पैसा दिए? दे। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, सात बन गए। दे ना पैसा। सात बन गए। बोले हो तो का? कितना? तो डबल काबर बोल, मैं बोल डले हूँ। कितना? मैं बोल डले हूँ। ठीक है, सात बन गए। मैं बोल डले हूँ, सात पाँच छः के ये। कितना? हाँ यार, तो क्वालिटी, ये लिखाओ ना, गुड़ लेना। 3500। वाह, चल, मोर पैसा है। ए, वो गाड़ी गुड़ी लेना है, गुड़ी ला। ती तभी तोर पैसा ला 8000 देत हों कि हस। ये 7000 लागत संगवारी हो मोर। सात, आठ, नौ, 10, कितना हुई? 10, 5000। पूरा पैसा मोर। पाँच, छः, सात, सात नोट, सात बन गए। 35। कहाँ गए? तो अभी अब हम साड़ी फाड़ी लागो, हम काला था, मुंह कान थोता हूँ थोड़ा। कौन बिलवा दिखा? अतक गोरा आदमी बिलवा। क्रीम पाउडर लगा हूँ मैं, कुछ नहीं लगा हूँ अभी, नहाए नहीं होता। तो चेहरा में बढ़ा दे, मार के बार बार, बार बार। अब मैं जाहूँ पापा मन बर सोसाइटी के यहाँ, तो नाश्ता पानी छोड़े ला। कल भी ब्लॉग में, लेकिन कल वो ब्लॉग आधा रहिस हे, इसलिए अनकम्प्लीट, इसलिए कंप्लीट करे बर ना मैं बोला था, और कुछ कुछ बोल दे रहा हूँ। तो अभी मैं सोसाइटी जाहूँ और खाना अभी तक रांधे नहीं है, 10, 10:30 हो गए। बना रहे हो, जा देख, मैं पसार रहा हूँ। 10 बजे तक खाना बन जाना चाहिए, आने बताया तुम्हें। बन जाना थे, समझे? कहाँ बने हैं? 10:30। तोरे हरे किचिर किचिर कचर कचर कर रहे से लेट हो गए। मैं आथे अब एकदम लागथे मोर सन। करथस नहीं का? अलाली नहीं करत हो। अबे तहान एकदम से ना हाथ ला धरी, ओला धरी, एकदम। मरा, मरा। मरा नहीं, मरा ना तेरे से बता दूं। नहीं, मतलब, कुछ ही फेंक दे बहनी। फेंका नहीं हूँ मैं, हाँ। एकदम टाइम पास करत रहथे, मोर सन लागत रहथे, तेरे से मोर लेट होथे। हाँ, मैं कैसा टाइम पास करता हूँ? कुछ, वो टाइम पास है सब कुछ। भाग जाता, भाग जाता। चल, चल, संगवारी हो, गब्दी जाना है, नाश्ता छोड़े। मुंडी के भाई तक आ है। पहुंच गया संगवारी हो सोसाइटी ये दे। नाश्ता अउ का कथे, पानी, चाय, गुटखा फुटका धर धरी के। आज भी ज़्यादा खाली नहीं है, भीड़ है आज भी, मतलब सॉरी, आज ज़्यादा भीड़ नहीं है, खाली खाली है। ये देखो, एती पूरा हमरे गांव के लाइन लगे है, पूरा, पूरा, पूरा। मैं जल्दी जल्दी कमाओ यार। हे, जल्दी जल्दी काम कर। नाश्ता आ गया जी? ताजी नाश्ता लाए हो तो हम मरे थे। हैं? ऐसे नहीं चले आज। हाँ, ऐसे नहीं चले आज। ज्यादा दूर नहीं है, एक किक के काम है, एक किक में ढुल जाते हैं। हाँ, एक किक में ढुल देगा हाथ। यार, वो बात नहीं। ओके, नाश्ता वास्ता छोड़ देव मैं, हाँ। एक झन टुरा मुंडी के भाई तक आए यहाँ। यहाँ के, ये देखो, ये मुंडी के भाई तक आए। काय का था यहाँ के? चल, काय का था यहाँ के? भरा लगे धान वान। जाबो घर, थोड़ा सा एक ठन एहल छोड़ना है, का बोलथे, लिफाफा ल गुरुजी कर, फिर चलबो घर। संगवारी हो तो, लगभग 3 बजे के आसपास, और हमन जाथन आज प्रोग्राम में। और प्रोग्राम में आज हमर मन नहीं जाथे, मैं यहाँ दूसरा साथ जात हूँ स्टेपनी के रूम में, मतलब दूसरा संग प्रोग्राम में। और काकर संग जात हूँ, का जात हूँ, ला बताहूँ मैं यहाँ आगे वीडियो में। तो अभी तैयार हो चुके हैं और हमर ढोलक वाले लाला के मैं इंतजार कर, हम दोनों के जात हन, हमर गाँव जाबो लाटाबोड़ कर खपरी, वहाँ जाएंगे। तो बने रहो ब्लॉग में, का कोई संगवारी हो तो बताऊँ आप मन ला। लाला भाई में पहुँच गए, कहाँ, कौन गाँव? खपरी। पूरा धूल धक्कड़ खात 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 खात। किसे लाला? चाबी अटक गया। ये दे, ये दे लाला, लाला में बिक्कट धूल पड़थे, कम से कम 35-40 कुंटल पड़िस होही। फोन लगाथन कहाँ हे कलाकार मन ते। दे बिछाव के देख, खुदे बैठे वाला काम हो गया हे दे। देखो, देखो, देखो। एती खाना पीना चलत हे हाथ दे। अब हमन खुद बिछात हन, अब खुदे बैठबो अभी। ये दे कलाकार मन बैठ गए हे, अभी एती बैठे हे, लेकिन नहीं, यहाँ दे, हाँ देखो, यहाँ दे, चला, सुनइया मन खात हे अभी, सुनइया मन खात हे, जैसे मन खा गुठी, ऐसे मन दनादन, दनादन सेटिंग करके रख दो चालू। कैसे लाला? वहाँ देखो, देखो, पीछे में पोस्टर लगे हे, और पूछो मत का मंडली आवाज की के। संगवारी, अभी ना प्रोग्राम चलने वाले कोई नहीं है, अभी एको झन है। त सोहर मंगल चालू होही ना, त नखाच आदमी कचाकच। ये दे गुदुम बाजत, गुदुम हा, गुदुम हा। Hello, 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 hello. Hello. Pen काटेस का यार? जिस पे तो काबू पाना, प्यार के बोल तो होठों से निकल जाते हैं। अपने तेवर तो संभालो कि कोई न कहे, दिल बदलते हैं तो चेहरे भी बदल जाते हैं। हेलो। बोलिए सियावर रामचंद्र की। तब बोल कम होथे। खा के बैठे हो ना? हैं? आवाज आना चाहिए, खा हे कैसे? कम से कम मोला बढ़िया सुनाई देना चाहिए, काबर आप मन ला लेडीज फर्स्ट करे। अच्छा जोरदार आवाज आना चाहिए। बोलिए साचे दरबार की, सियावर रामचंद्र की। तार दे ना मैया इस गरीब को, तार दे ना मैया इस गरीब को, मेरी माँ खोल दे तू मेरे नसीब को। अपने होते हैं, अपने तो अपने होते हैं।